भाई, ये साल अपन लोग भी छेरछेरा मांगने चले क्या? ये छेरछेरा बोले तो, छेरछेरा बोले। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है लक्ष्मीकांत सिन्हा और आज हमन जवैया हावन राजू सिन्हा, जो सीजी डबिंग स्टार हावे। तो चलो संगवारी हो, चलथन राजू सिन्हा के घर। तो कंटिन्यू बने रहो हमर ये छोटे से ब्लॉग में। तो फाइनली संगवारी हो, हमन ग्राम कुहकवा में पहुंच चुके हावन। अब हमला यहाँ से जाना हावे राइट। संगवारी हो, अभी होली अवैया है, त देख सकते हो संगवारी हो, लइका मन पूरा छेकत हावे। त संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हवन ग्राम मेंढराका में। अब हमला ये पता करना है कि राजू सिन्हा के घर कहाँ पास में हावे। राजू सिन्हा के घर कहाँ पास में है? ऐसे का? भैया सुन तो, राजू सिन्हा के घर कते कर हे? राजू सिन्हा सीधा जात हे। हाँ, मतलब नहर पार का? तो संगवारी हो, अभी भाई के द्वारा पता चलिस हावे कि राजू सिन्हा के घर नहर पार में है, ऐसे करके। तो अभी हमन जावत हवन नहर पार। ट्रैक्टर हावे ते वाला हरे से कहाथे राजू सिन्हा के घर। तो चलो चलथन संगवारी हो राजू सिन्हा के घर। तो फाइनली संगवारी हो, ये सामने में जो घर दिखाई देवत हावे, ये हरे फेमस यूट्यूबर राजू सिन्हा के घर, जे सीजी डबिंग वीडियो बनाथे। तो चलो संगवारी हो, घर के अंदर में हमन एंट्री करथन। और भैया के घर में ना संगवारी हो, अभी घर वर बनत हावे, घर बनाए के जो है काम जारी हावे। और एक बार तुमन ला घर ला दिखाए के एक बार कोशिश करथों, कुछ इस प्रकार से जो है बनत हावे घर ह। संगवारी हो, भैया के घर कुछ इस प्रकार से हावे, एक बार आप मन विजिट कर सकथो। कुछ इस टाइप से हावे भैया के घर। और अंदर में भैया मन बैठे हावे। तो संगवारी हो, भैया के इंटरव्यू तो नहीं हो पाइस हावे, तो एक बार भैया के घर ला आप मन ला दिखाए के एक बार कोशिश करथों। ये कुछ इस प्रकार से हावे भैया के घर, देख सकते हो, एकरा जीजा मन बैठे हुए हावे। और कुछ इस प्रकार से हावे संगवारी हो भैया के घर हा। तो धान तिहार, धान तिहार। अच्छा, फेस्टिवल। हाँ भाई। तब कैसे मनाबो रे? बोले तो एकदम सिंपल है, बिहनिया ले नहा धो के भाई लोगों के साथ घरों घर जाने का और सुबह सुबह धान मांगने का, खोपड़ी में बंदूक टेका के, और नहीं भाई झोला टेका के, और वो भी विनम्र से, और माटी में जाके स्पेशल गाना गाने का। कौन से गाना? छेरछेरा कोठी धान ला हेर हेरा। अउ ना। तो संगवारी हो, अभी सीजी डबिंग स्टार राजू सिन्हा भैया अभी जो है बिजी हावे, अभी घर वर बनात हावे, तेकर वजह से अभी जो है इंटरव्यू नहीं दे पाइसे भैया हा। एक बार घर ला आप मन देखे के कोशिश, कुछ इस प्रकार से जो है संगवारी हो भैया के घर बनत हावे। और नेक्स्ट हम लेबो संगवारी हो भैया के इंटरव्यू। तो संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस? अगर हमर वीडियो अच्छा लगिस होही ना तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू। और ऐसने एक नया इंटरेस्टिंग वीडियो में एक बार और मिलथन।